रउआ कैसन मानू सब लोग हो। रउआ पता बाओ हमार पति बहुत मारला, बहुत इतना मारला का बताई रउआ। देखी रउआ कितना लाल हो गईले। रउआ वीडियो बनावे खातिर पकड़ा गईल तो मेरे को बहुत मारा हो। देखी रउआ इधर भी मारा, इतना मारा रउआ का बताई। इधर भी मारा, देख रही लाल हो गई रउआ। रउआ लोग जितना हो सकल बा हमारे वीडियो को शेयर करी, लाइक सब्सक्राइब करी। इतना मारल बा रउआ सपोर्ट करी, हमार जितना हो सकल बा हमारे वीडियो को शेयर करी। रउआ इतनी दूर से आइल बानी, हम जंगल में वीडियो बनाए आइल बाई। हमार पति बहुत बेकार बा रउआ, बहुत बेकार बा। और रउआ कोनो काम के नहीं के दारू पियत बा, रात के आवत बा, बहुत परेशान करत बा हमरा के। इतना मारल रउआ का बताई, कल रात से सोए नहीं के पावत बाओ, बहुत मारत है। रउआ बहुत परेशान बानी, हमारे वीडियो को शेयर करी, लाइक सब्सक्राइब करी रउआ जितना हो सकल बा। हमारे वीडियो को शेयर करी रउआ।